देखो यार, ठंडा के दिन चालू हो गे अउ दीपावली त्योहार घलोक खतम हो गे। त आप मन के दोस्त खम्मू यानी कि मैं आप मन ला सीजी मूवी अपडेट दे बर घलोक आगू हो गे। कुछ समझे दया? हाँ सर, इसका मतलब है। हाँ, इसका मतलब है। ओ हेलो, जय जोहार संगवारी हो, सीजी मूवी वाला देखत हो आप मन, मैं हरों आप मन के खम्मू। आज मैं आप मन ला बताने वाला हवं हमर छत्तीसगढ़ में 2025 में रिलीज होने वाला बिग ब्लॉकबस्टर मूवी गुइयां 2। ये मूवी से रिलेटेड मोहित कुमार साहू ह ना एक बिग अपडेट दे हावे। आप मन ला तो पता तो होही। नहीं। नहीं पता है तो आप मन के भाई है ना खम्मू, आप मन ला पूरा अपडेट बताने वाला है। देखो यार, वैसे तो ये मूवी हा 2025 में 3 मई के रिलीज होने वाला है, कहे जाए तो अभी 6 माह बाकी है, लेकिन ये मूवी के प्रमोशन ना अभी से स्टार्ट हो गए है। हाँ भाई, ये मूवी के मोशन पोस्टर टीजर इही माह आने वाला हवे 28 नवंबर के। अउ ये चीज के कंफर्मेशन ना मोहित कुमार साहू हा अपन यूट्यूब के कम्युनिटी पोस्ट में पोस्ट डाल के कर दिस हवे। 7 करोड़। तो आप मन ला ये अपडेट कैसे लगिस हावे अउ गुइयां 2 मूवी के लिए आप मन कतना ज्यादा एक्साइटेड हावो, कमेंट में बताओ। तो चलो अभी मोला देव विदा, आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में। तो अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।